एह् आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे बुलेटिन च तुंदा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में प्रोमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे चंद्रयान 3 महिला शक्ति दी जींदी जागदी मसाल ऐ ते एह् नवीन भारत दी आत्मा दा प्रतीक बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे श्रीनगर च जी20 मीटिंग मगरा कश्मीर च सैलानियें दी आमद बड़ी मती गिनतरी च बधी ऐ। किश्तवाड़ दिएं नीलम दिएं खानें दे वैज्ञानिक भू सर्वेक्षण दा 80 प्रतिशत कम्म पूरा करी लैता गेदा ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे हून भारत वैश्विक सप्लाई चेन दा इक असरदार ते विश्वासजोग भ्याल बनी गेदा ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मिशन चंद्रयान नमें भारत दी ऊर्जा ते उत्साह दा प्रतीक बनी गेआ ऐ। उनें आखेआ जे अज्ज मुल्ख दे सुखने बड़े बड्डे होई चुके दे न। उनें गलाया जे नमां भारत हर स्थिति ते हालात च जित्तना चांह्दा ऐ ते जानदा ऐ जे जित्तना किआं ऐ। आकाशवाणी राएं मन की बात कार्यक्रम गी संबोधित करदे होई उनें चंद्रयान 3 दी सफल मिशन दी सराहना कीती। उनें आखेआ जे 23 अगस्त गी भारत नै ते भारत दे चंद्रयान नै एह् साबत करी दित्ता जे संकल्प दे किश सूरज चन्न पर बी उगदे न। उनें आखेआ जे मिशन चंद्रयान महिलाएं दी शक्ति दी जींदी जागदी मिसाल ऐ, की जे केईं सारी महिला साइंसदानें ते इंजीनियरें सिद्दे तौर पर एह्दे कन्नै जुड़ी दियां हियां। उनें आखेआ जे जिस देसै दी धियें दी महत्वाकांक्षा जिसलै इन्नी उच्ची होऐ तां उस मुल्ख गी विकसित होने थमां कोई नेईं रोकी सकदा। उनें आखेआ, भारत का मिशन चंद्रयान नारी शक्ति का भी जीवंत उदाहरण है। इस पूरे मिशन में अनेकों वीमेन साइंटिस्ट और इंजीनियर्स सीधे तौर पर जुड़ी रही हैं। इन्होंने अलग-अलग सिस्टम्स के प्रोजेक्ट डायरेक्टर, प्रोजेक्ट मैनेजर, ऐसी कई अहम जिम्मेदारियां संभाली हैं। भारत की बेटियां अब अनंत समझे जाने वाले अंतरिक्ष को भी चुनौती दे रही हैं। किसी देश की बेटियां जब इतनी आकांक्षी हो जाए, तो उसे, उस देश को विकसित बनने से भला कौन रोक सकता है? प्रधानमंत्री होरें हाल च सम्पन्न होए दे वर्ल्ड यूनिवर्सिटी गेम्स च भारती खडारियें दे प्रदर्शन दी सराहना कीती। उनें किश जेतुएं कन्नै फोन पर बी गल्लबात कीती। प्रधानमंत्री होरें हर घर तिरंगा अभियान गी हर मन तिरंगा अभियान बनाने लेई देशवासियें गी मबारकबाद दित्ती। उनें आखेआ जे इस अभियान दौरान करोड़ां बद्दे तिरंगे खरीदे गे ते तिरंगे कन्नै सैल्फी पोस्ट करने आले अभियान नै रिकार्ड बनाया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जी20 दे कार्य समूह दी बैठक श्रीनगर च आयोजित होने मगरा कश्मीर च सैलानियें दी आमद च खरा मता बाद्दा दिक्खेआ गेआ ऐ। मन की बात कार्यक्रम गी आकाशवाणी राएं संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें मुल्ख दे लोकें गी किट्ठे होइयै जी20 शिखर सम्मेलन गी सफल बनाने लेई आखेआ। जी20 डेलीगेट्स जहां भी गए, वहां लोगों ने गर्मजोशी से उनका स्वागत किया। ये डेलीगेट्स हमारे देश की डाइवर्सिटी देखकर, हमारी वाइब्रेंट डेमोक्रेसी देखकर बहुत ही प्रभावित हुए। उन्हें ये भी एहसास हुआ कि भारत में कितनी सारी संभावनाएं हैं। एह्दे थमां पैह्ले सैलसफा सचिव होरें आखेआ जे जी20 दी इक बैठक दे प्रदेश च आयोजित होने मगरा जम्मू कश्मीर च सैलसफा सैक्टर गी बड़ा मता बढ़ावा थ्होआ ऐ। उनें आखेआ जे सैलसफा उद्योग कन्नै जुड़े दे लोकें गी केईं लोक पुच्छा करदे न ते केईं विदेशी मुल्खें दे सैलानियें बुकिंग ते होर चीजें दी जानकारी लै करदे न। उनें आखेआ जे सैलसफा मैह्कमा जम्मू कश्मीर गी वैश्विक सैलानी थाह्र दे तौर पर पंछान दोआने लेई लगातार कम्म करा'रदा ऐ। किश्तवाड़ दिएं नीलम दिएं खानें च चला करदे भूवैज्ञानिक सर्वेक्षण दा 80 फीसद कम्म मुकम्मल होई गेदा ऐ। बकाया पेदे कम्म प्हाड़ें पर पेदी बर्फू दे पिघलने मगरा ते साजगार म्हौल हुंदे गै पूरा करी लैता जाग। एह् जानकारी अज्ज खानें सरबंधी विभाग दियां सचिव रश्मि सिंह हुंदी अध्यक्षता च लग्गी दी इक बैठक च खनिज खनन च लग्गी दी कंसल्टेंसी लिमिटेड दे इक प्रतिनिधिमंडल नै दित्ती। सचिव रश्मि सिंह होरें मीटिंग दौरान किश्तवाड़ जिले दी पाडर थाह्र नीलम खानें दी जानकारी लैती। एह्दे शा पैह्ले लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें किश दिन पैह्ले पाडर ग्रां दे अपने दौरे दौरान आखेआ हा जे अगले ब'रे थमां नीलम दिएं खानें दी नीलामी वैज्ञानिक तरीके कन्नै कीती जाग तां जे मुकामी अर्थव्यवस्था गी बढ़ावा थ्होई सकै ते ओह् संघ शासित जम्मू कश्मीर दे बाद्दे विकास च म्हत्तवै आह्ला योगदान देई सकन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज पैहलगाम च पर्वतारोहण ते स्याले आह्लिएं खेड्डें सरबंधी जवाहर संस्थान आसेआ आयोजित नुनकुन पर्वतारोहण अभियान गी झंडी दस्सियै रवाना कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सत्त दलेर पर्वतारोहिएं दी लगन, पक्के धेइये ते उपलब्धिएं दी सराहना कीती, जिनें कुन ते नुन पर्वत दिएं द'ऊं चोटिएं पर पुज्जियै इतिहास रचेआ ऐ। उनें आखेआ जे इस अभियान नै केईं रिकार्ड बनाए न ते जम्मू कश्मीर ते पूरे मुल्ख दी पर्वतारोही बरादरी लेई एह् बड़ी गै मानै आह्ली गल्ल ऐ। एलजी सिन्हा होरें आखेआ जे एह् कोई आम गल्ल नेईं ऐ जे एह् ओह् जित्त ऐ जेह्ड़ी अज्ञात ते अनसोधे लक्ष्यें गी जानने ते इत्थूं तगर पुज्जने दी जिद्द ते जज्बे गी बांदै करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे रोजगार मेले तैह्त पूर्वोत्तर प्रांत दे विकास ते सैह्योग राज्यमंत्री बी एल वर्मा होरें बीएसएफ कैंप पलौड़ा जम्मू च केंद्री सशस्त्र पुलस बल लेई ताले गेदे मेदवारें गी नियुक्ति पत्र बंडङन। ब्यौरे मुजब, प्रधानमंत्री 28 अगस्त गी नमें भर्थी कीते गेदे 51,000 रंगरूटें गी नियुक्ति पत्र देङन। देस भरै च कल लाए जा करदे 45 रोजगार मेलें च केंद्री मंत्री ताले गेदे रंगरूटें गी नियुक्ति पत्र सौंपङन। इंदे च इक बीएसएफ कैंप जम्मू बी शामिल ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इस आयोजन गी ऑनलाइन संबोधित करङन। एह्दे शा पैह्ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 22 जुलाई गी वीडियो कांफ्रेंस राएं 70,000 नमें भर्थी कीते गेदे नौजवानें गी नियुक्ति पत्र दित्ते हे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै प्रमिला जम्वाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत हून सक्षम वैश्विक आपूर्ति श्रृंखला दा भरोसेमंद भ्याल बनी गेदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च बिजनेस 20 इंडिया शिवर सम्मेलन गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें महामारी दौरान आपूर्ति श्रृंखला सरबंधी मामलें दा बी जिक्र कीता। उनें गलाया जे कोविड महामारी दौरान जिसलै दुनिया गी दोआइयें दी लोड़ ही, तां उसलै भारत नै फार्मेसी ऑफ the world दे तौर पर 150 थमां मते मुल्खें गी जीवन रक्षक दोआइयां उपलब्ध करोआइयां हियां। उनें आखेआ जे भारत अज्ज उद्योगी विकास क्रम च डिजिटल क्रांति दा प्रतीक बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें क्रिप्टो करेंसी ते मसनूई ज्ञान दा नैतिक मुल्लें दे आधार पर इस्तेमाल करने लेई वैश्विक खाका तैयार करने लेई बी आखेआ। उनें ब'रे च इक बारी अंतर्राश्ट्री उपभोक्ता हित दिवस मनाने लेई बी आखेआ। सरकार नै आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था दुनिया दी 10 शीर्ष अर्थव्यवस्थाएं च सब्भनें थमां मजबूत स्थिति च ऐ। एह् सब किश भारती अर्थव्यवस्था दे लचीलेपन ते इसदी वृद्धि दर कन्नै होआ ऐ। सरकार नै 2023 ब'रे च भारत दे सकल घरेलू उत्पाद सालाना वृद्धि दर दी अमरीका, चीन ते होर दूइयें शीर्ष अर्थव्यवस्थाएं दी वृद्धि दर कन्नै तुलना करदे होई इक ग्राफ जारी कीता ऐ। इसदे च दस्सेआ गेआ ऐ जे भारत 5.90 फीसद सालाना सकल घरेलू उत्पाद वृद्धि कन्नै सब्भनें थमां उप्पर ऐ। इसदे मगरा चीन 5.20 फीसद दी वृद्धि दर कन्नै ते 1.60 फीसद कन्नै अमरीका ते 1.50 फीसद कन्नै कनाडा ते 1.30 जीडीपी दी वृद्धि दर कन्नै जापान दी थाह्र ऐ। 2022 ब'रे लेई दित्ते गेदे इंडिया स्मार्ट सिटीज अवार्ड्स मुकाबलें च जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दी ई-मोबिलिटी परियोजना गी पराने शैह्रै च ई-आटो ते ई-रिक्शें दी सेवा मुहैया करोआने लेई त्री थाह्र हासल होई ऐ। ब्यौरे मुजब, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर 27 सितंबर गी मध्य प्रदेश दे इंदौर शैह्रै च जेतुएं गी इनाम देङन। दे इंडिया स्मार्ट सिटीज अवार्ड मुकाबलें दा आयोजन घरें, कोठें ते शैह्री मामलें दे केंद्री मंत्रालय दे स्मार्ट सिटीज मिशन तैह्त कीता गेदा हा। इस सिलसिले च पैह्ली थाह्र इंदौर ते दूई थाह्र शिवामोगा, कर्नाटक गी हासल होई ऐ। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै अज्ज चंद्रयान 3 दे विक्रम लैंडर मॉड्यूल पर चेस पेलोड आसेआ चन्नै दी सतह पर डूंह्गाई दे कन्नै तापमान दे उतार चढ़ाव दे ग्राफ जारी कीते न। अंतरिक्ष एजेंसी मुजब, चंद्रयान दे चेस पेलोड नै चन्नै दे दक्खनी ध्रुवै दी उप्परली सतह दी मिट्टी दी जांच कीती ऐ, तां जे चन्नै दी सतह दे तापमान बारै पता लग्गी सकै। इस पेलोड पर इक तापमान मापने आह्ला प्रोब लाया गेदा ऐ, जेह्ड़ा चन्नै दी सतह दे अंदर 10 सेंटीमीटर तक्कर दी डूंह्गाई तक्कर खरोती सकदा ऐ। संत निरंकारी मिशन दी सांबा शाखा आसेआ अपनी मर्जी कन्नै रक्तदान करने आस्तै इक शिविर लोआया गेआ। इस शिविर च हर उमरी दे लोकें रक्तदान कीता। इस शिविर दा उद्घाटन सांबा दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें कीता। इस मौके पर बोलदे होई सांबा दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें आखेआ जे रक्तदान महादान ऐ। उनें रक्तदान करने आह्लें गी मुबारकबाद बी दित्ती। उनें संत निरंकारी मिशन दी मानवता दे कल्याण लेई सच्ची सेवा देने आह्ले कम्म करने लेई सराहना कीती। उनें आखेआ, हमने देखा कि भारी मात्रा में लोगों ने पार्टिसिपेट किया और खास तौर से युवा युवतियों शामिल हुई हैं। इस नोबल कॉज के लिए, इस ह्यूमन कॉज के लिए मैं संत निरंकारी मिशन को बहुत बहुत धन्यवाद प्रकट करूंगा कि इस तरीके की एक्टिविटीज़ और इस तरीके की समाज में ये चीज़ें करने के लिए काफ़ी प्रतिबद्ध हैं। जम्मू कश्मीर अपने सारे बसनीकें लेई सेह्त बीमा स्कीम मुफ्त उपलब्ध करोआने आह्ला पैह्ला प्रदेश बनी गेआ ऐ। शुरू कीती गेदी इस स्कीम राहें हर परोआर गी 5 लक्ख रपें दा बीमा हासल होग। अजें तक्कर एह्दे तैह्त 82,22,000 लाभार्थिएं दा पंजीकरण कीता गेआ ऐ ते 80 लक्ख लाभार्थिएं गी गोल्डन कार्ड बी जारी कीते जाई चुके दे न। एह् कार्ड सेह्त प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त जारी कीते गे न। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे चंद्रयान 3 महिला शक्ति दी जींदी जागदी मसाल ऐ ते एह् नवीन भारत दी आत्मा दा प्रतीक बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे श्रीनगर च जी20 मीटिंग मगरा कश्मीर च सैलानियें दी आमद बड़ी मती गिनतरी च बधी ऐ। किश्तवाड़ दिएं नीलम दिएं खानें दे वैज्ञानिक भू सर्वेक्षण दा 80 प्रतिशत कम्म पूरा करी लैता गेदा ऐ। ते प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे हून भारत वैश्विक सप्लाई चेन दा इक असरदार ते विश्वासजोग भ्याल बनी गेदा ऐ। खबरें दे बुलेटिन च बस इन्ना गै।